जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और अभी होथे शाम के टाइम और आज के व्लॉग हमन शाम के स्टार्ट करत हन, काबर कि अभी जात हन हम दोनों सास बहू मार्केट कुछ काम से, यानी सामान ले बर। कल अक्ती हरे ना, तेकर सेती अक्ती के सामान ले बर जात हन हमन ह। और मार्केट में भीड़ है। और अभी काकर काकर साइड पानी गिरत तेल बताहू संगवारी हो। यहाँ पे पूरा रथ रखा रथे। ये दे। ग्रीन चौक है। ग्रीन चौक। पूरा रथ रखा रथे संगवारी हो। Petrol pump. ये कौन सा मोहल्ला नहीं पता। अग्रसेन चौक। अच्छा, अग्रसेन चौक। यहाँ पे पूरा चौपाटी लगथे, पूरा। आप मन दुर्ग के अगर व्लॉग देखत हो, दुर्ग वाले मन हा, तो जानत भी हो, एती पूरा देख सकत हो। एती एक साइड रथे आइसक्रीम सेंटर और एक साइड पूरा दबेली, गुपचुप। ये देख सकत हो, दो जगह चौपाटी एती, एक राजेंद्र पार्क में और एक यहाँ पे। ये हरे राम मंदिर। और ये टॉकीज है, सुहाग किचन है। ये हरे टॉकीज संगवारी हो, कहाँ है? वहाँ दे हमर टॉकीज। कौन कौन सुहाग मूवी देखे डाले हो और कौन कौन नहीं देखे हो तो कमेंट करके बताहू, और कैसे है मूवी तेल जरूर बताहू। एक साथ दो टॉकीज है आजू बाजू। और काकर काकर साइड अक्ती बिहाव होत हे, काकर काकर साइड पानी गिरत तेल बताहू कमेंट करके। तो संगवारी हो, अब आ गए हमन इंदिरा मार्केट। अभी बहुत भीड़ चलत रोड मन, काबर की शादी सीजन है और कल अक्ती है, तो सब अक्ती बिहाव करथे ज्यादातर, और वजह से रोड अभी पूरा भीड़ चलत है अच्छा खासा। और अभी लगातार 3-4 दिन, एक हफ्ता से, एक हफ्ता हो गए दुर्ग में हवा तूफान बहुत चलत है। बारिश तो नहीं होत, लेकिन हवा तूफान बहुत होत। ये देखो पुतरी पुतरा मड़वा भी देथे अब। पुतरी पुतरा लेबो, पुतरी पुतरा लेबो संगवारी हो, देख सकते हो कितना सुंदर दिखत है। झटका झटका लगाओ। स्टेज में बैठे हैं, स्टेज में बैठे हैं। तो ये वाला लेवत हन हमन हा, अउ मड़वा भी लेवत हन। आजकल पूरा सब रेडीमेड आ गे संगवारी, पहली हमन बनान मड़वा ला। कौन कौन खेले हो पुतरी पुतरा तेल जरूर बताहू। अउ आज से तो हमर मोहल्ला में चुरमाटी हल्दी चालू हो गए, काबर बाजा वाजा बजत रहथे। ये ऑरेंज अच्छा लगा, ऑरेंज हम लेंगे। अलग अलग नहीं होंगे? अलग अलग हो गया। और अलग हो गया इससे तो। ये जोड़ी जोड़ी देख ना, क्यूट लगत। अब तो पूरा अच्छा अच्छा बने के चालू हो गए। ऐसे पहले तो एक ठो वो वाला है, मिट्टी वाला जे। तो संगवारी हो, देख सकते हो, इतना ज्यादा भीड़ चलत मार्केट है। नहीं ले, उसका बना ली, बनाई ना पूरा। बहुत ज्यादा ही भीड़ चलत है मार्केट अभी। देख सकते हो, पूरा रोड जाम है एती। तेरे लिए एक बार फ्रॉक लिए थे। कौन सा? बहुत पहले। हाँ। वो फ्रॉक कहाँ है? रखा है। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हन मार्केट से घर, और अभी शारदा मौसी मन आने वाला है। मैं आप मन ला दिखाए भी हूँ कि हमन पुतली पुतला ले हन, तो ओकरे यहाँ जो बच्चा है ना, छोटे छोटे बाबू अउ काव्या, ओमन देखे भी हो आप मन व्लॉग में। तो ओकर मन बर ले हन। और अभी हमन ह बनात हन आज एकदम स्पेशल शारदा मौसी मन बर ये पुलाव अउ दाल, गुपचुप अउ रायता, सेवई, मिठाई। हमारे यहाँ आज पार्टी है संगवारी हो। कौन कौन ला खाना है ते जरूर बताहू, जरूर कमेंट करहू। हमन पक्का ना आप मन के कमेंट के जवाब देबो अउ बुलाबो। तो मैं आप मन ला दिखात हूँ। देख सकथो संगवारी हो, अभी मम्मी काटत हे खीरा, मैं सुधारत रहूँ धनिया। अउ एती हमर घर तैयारी चलत हे, एदे आलू भी उबलत हे एती, एहे बर गुपचुप बर। और एती पहली सब्जी बनात, फिर एदे मशीन निकल गे पुलाव के। एमे अभी मम्मी एहे पुलाव बनाही तेकर बर। एदे अभी होत हे अभी तैयारी। तो मिलथन संगवारी हो, शारदा मौसी मन आही, फिर मैं आप मन ला दिखाहूँ। तो संगवारी हो, अभी हो गए पूरा बन के रेडी, यानी पुलाव अभी चढ़े हे और दाल भी चढ़े हे। मम्मी बना रहे पूरा गुपचुप पानी और ये रायता बना रहे मम्मी ह। तो मैं आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से। और आज हमर घर बनत हे एकदम स्पेशल। मोर मशीन में मैं पुलाव चढ़ा दे हूँ, देख सकत हो आप मन ह। अब एती बर हमन लाहन गुपचुप। अरे हरे गुपचुप के पानी। ये देखो गुपचुप, तो ये गुपचुप हे और ये गुपचुप के पानी बना डाले हूँ मैं हा। अब एती बर बना डाले हूँ रायता, देख सकत हो आप, पुलाव संग में रायता। और एती बनत हे दाल। बनत हे दाल। कोती आलू चढ़े हे संगवारी हो। तो अभी शारदा बहिनी मन आने वाला हे और हमन लाहन अब्बड़ अकन मस्त पुतरी पुतरा अक्ति मनाबोन करके। और कल के बजाय हमन मतलब आज मनात हन रात में और कल भी मनाबोन, आज रात में भी मनाबोन, दोनों दिन मनाबोन, तो बहुत मजा आही। थोड़ा देर के बाद में आप मन ला दिखाबोन, हमन तैयार होके। तो मिलथन संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमन ह अक्ति के तिहार मनात हन अउ अभी पूरा हमर छत में तैयारी चलत हे। शारदा बहिनी ह आगे हवे अउ शारदा बहिनी सन में ओकर बहुत सारा पीला मन घलोक आहे, मतलब लइका पिचका मन सब कोई आए हे अउ फुल तैयारी चलत हे। अउ आप मन ला देखात हो मैं ह, धनिष्ठा बिकट एकदम बिचारी थक गे अउ मने मन में सोचत हवे, "शारदा ये मन काबर आहे अइसे?" कहिके। हाँ देख, स्पष्ट झलकत हे धनिष्ठा के चेहरा से कि मन काबर आहे अइसे टाइप के लइका मन ह कहिके। वो देखो, मतलब मुंह में बोलत हे धनिष्ठा ह एकदम। तो संगवारी हो, जब जाना था हमन जाबो त खाबो का, त एक कन पहले चल रहे तो टमाटर वमाटर काटे लागी, जाना थे। त मोला ये बता, दुनिया में जब आदमी भौजी लाथे परिवार में, त का करथे? ननन मन सुख पाथे कम से कम। हाँ, ननन ह सुख पाथे। त है नी भाई, ननन ह सुख पाथे। त हमर बेटी ह सुख नी पाही का? बता भला, दूसर घर जही त आखिरी कमाही तो। तो आप मन देख सकत हो ये, हैं? ननन भौजाई के जुगलबंदी हे। अउ आज हमर घर एकदम स्पेशल रेसिपी बने हे। ये हमर घर के छत हे अउ राज भाई ह आ हे त मैं राज भाई ल काम में भिड़वा दे। मैं बरतिया मन के स्वागत में लगे हूँ। हाँ, देखो का हे, देखो गा, अब समधी बनही कि हम दू ठन लाहन गा, हमर दू झन बेटा, तेकर सेती हम दू ठन पुतरी पुतरा लाहन। तो अभी हमर घर बहुत सारा रेसिपी बने हे, एती बर गुपचुप, गोलगप्पे, पानी पूरी, अउ ओकर बाद फिर हमन ह खाबोन, का बोलथे ओला, वो सेवई, ओकर बाद फिर पुलाव। तो ऐसे हमर घर में सब कार्यक्रम चलत हवे। ए, ते मोसा केहेस कि पोछा केहेस वो? आई मैं वो पोछा सुने हो। पैसा लेते हैं, मौसा, पैसा दहेज मत देना। कैश दे देना, मौसा, कैश। दिमाग बट रहा था तो ईशा कहाँ थी? हैं? डांस क्लास गई थी। तो संगवारी हो, अपन देख सकत हो, ये दे अभी हमन पहली गुपचुप खाबोन, पूरा गुपचुप के तैयारी हो गए हे। आओ। मौसा। तू कैसे आ गया? बढ़ा दिया? लाना वाला। मैं वीडियो बना रही हूँ। बढ़ा दिया बेटा? अरे, तू मेरे को नहीं ला। मैं बच रहा हूँ। इधर हूँ। चलो, ले ले यार। पैर छुअत वाले। सब कटोरा लेके खड़े हो जाओ सब। मौसा, हम लोग क्या है, गुपचुप बांट रहे हैं, बीएसपी वाले तो पैसा दे, हम लोग किसी से नहीं लेंगे, आपसे लेंगे। संगवारी हो, मैं बता दूं, बड़े बड़े आदमी मन हा कटोरा लेके खड़े रहथे कहाँ? गुपचुप ठेला में। तो यहू मन ला मैं कहा, चलो तुम कटोरा लेके खड़े हो करके। नहीं, तो उसके लिए उसका ज्वाइंट कहाँ है? और मैं पूरा ज्वाइंटर लेके आई हूँ, ऐसे जाके फिर वापस वहीं ला देना वैसे। नहीं, सुनो ना, तो मतलब कि तो अरे सुन ना, मैं बता दी राज, ते लगा तो राज भाई, उधर नहीं लगा। लगा, लगा मौसा। लगा बोल रहे हैं यहाँ पास, मतलब यहाँ पास रखना है ग्राइंडर को, तब वो पहुँचेगा कहाँ कहाँ, वो देखना। भाई, मेरे को मालूम है ना रे, लगा तो राज। तो संगवारी हो, आज हमन अपन छत के पेंट वेंट करे हन, अउ एदे पूरा सजा हन। तो कैसे लगत तेला कमेंट करके बताहू, हमर छत ह कैसे दिखत तेला। क्या चीज? पूरा चले गया मतलब, अच्छा हुआ। ये देख सकते हो पूरा। ए आदि, जा, जा, ए ईशा, जा तो भाई नीचे। जान तहूँ धरे लागबे, बड़ा कन लागे। ए बछरू, ए बछरू, जा। अबे नीचे जाना, नीचे जाना, दीदी से बॉटल लेके आबे जल्दी। बेचारा दिन भर एक हड्डा। बाबू गुपचुप खाना है ना? बस। ये हमारा फेवरेट बेटा है। उसको मैं सुधार सकता हूँ, जल्दी से बॉटल ले। ये हमारा फेवरेट बेटा है संगवारी हो। और आपका व्लॉग स्टार्ट है, वीडियो। मेरी बड़ी दीदी भी आई है। नमस्ते। कैसे हो? वो सबसे बड़ी दीदी डॉक्टर। अच्छा। ऑपरेशन। ऑपरेशन नहीं, नहीं, मेरा ऑपरेशन में अभी टाइम है। नहीं, नहीं। अभी मेरा ऑपरेशन लास्ट टाइम लेके ना भाई, वो टेप है ना, तो टेप। जल्दी ऑपरेशन मत करना। हाँ, वही लेके टेप मार दे। लास्ट टाइम लेके। वो अंदर तक अंदर घुसा दे हस, बाहर निकालो पूरा ना। हाँ, पूरा बाहर निकाल, खींच। और टेप कहाँ है? अरे ऐसे हाँ, टेप ला। लास्ट टाइम लेके पहले, और टेप मार दे। अरे हो मम्मी बने गुपचुप ठेला वाली, और ये उनके कस्टमर हैं। वहाँ देखना, वो व्लॉग चैनल स्टार्ट करे, वो व्लॉग चैनल स्टार्ट करे। मम्मी बने हैं और ईशा एकदम साइड रोल में काम करत ना ईशा, महू ले का कन मिल जाएगी। ईशा तो देख एकदम मारा साइड रोल में बैठ गए। ऊपर से लाना है इसे। तो ये देख सकते हो संगवारी हो, अभी पूरा गुपचुप हे वो करे जात हे। बाबू कहाँ है? बोले समझ नहीं आता, खाए बर बुलाए कि वो काम बर बुलाए? हाँ मौसा, खाए बर बुलाए, काम बर। तोला खाए बर बुलाए, काम बर बुलाए। बरातिया पर। सुन ना, मैं मौसा के हूँ। दो प्लेट खा लेगा? मौसा अपन घर के बेटी भेजे हमार घर है, तो मैं मौसा के हूँ तो दहेज मत देबे, कैश देबे मौसा की। ऐसे ना, ऐसे ही करके दे मेरे को। डबल डबल मछली दिख रही है, पता नहीं चल रहा। तो देख सकते हो संगवारी हो, खाए बर बैठ गए। दो प्लेट में खाने की सोचना, दो प्लेट खाऊंगा। हमन छत है? नानी का नाम है गिरीश। अरे नहीं गिरीश है, कोई नहीं गिरीश है। हमन छत्तीसगढ़ियन संगवारी हो, खाए बर अगुआ। सुन, सुन, वो देख, तभी वो छीलत बैठे हो। ओला काय बताओ, एको ठन टपका दूंगा, मोला लास्ट टाइम मिली नहीं मिली। करे लगथे। खाने के लिए कमाना पड़ता, खाती सा तबे मिली। कैसे लग रहा है आपको गुपचुप? मन भर मोला खाए टेंशन नहीं रहा दीदी। मौसा के शकल से एकदम थकान महसूस लगत हे। नहीं, बहुत थक गए हैं मौसा, बता भी रहे थे कि मैं थक गया हूँ आज करके। बेचारा मौसा का बीएसपी वाला हरे। हाँ। जन एक सहेली बना के बातचीत कर दी, बाद में बताई जाना है। तो राज भाई। हो गया ना? लेना होगा? खाना मौसा। बिंदास खाते राज भाई। हम घर खाए कमी नहीं करन का। बिंदास खाते हैं। अभी और बहुत, और बनाते जाते हैं। कुछ एकदम वो कर दे तो बेचारे मौसा के बारे में। बेचारी, अरे क्या ए, बेचारे। बेचारी मौसा के बारे में। ये कैसे का एकदम वो कर देते ईशा। ओतिल बना हमार मोबाइल। मैं परेशान हूँ ईशा। अच्छा हुआ आप आए। नहीं सुनेगी, मेमोरी की हो तो हर औरत आदमी फर्क भूल गया। तो संगवारी हो। सुबह जा रहे हैं आज, अंकित को लाने। ब्लॉग बनाने। चले। मौसा आज तो एकदम सुंदर दिखत हे। नवा कपड़ा पहने हैं। अरे हाँ। हाँ। मौसा आज एकदम नया कपड़ा पहने हैं। सुबह 7 बजे निकल। सुबह 6, सुना? और मौसा की तारीफ क्या करो, मौसा बीएसपी वाले। पसंद पसंद के सब्जी वब्जी। संगवारी हो, मोर पिया जी नवा कपड़ा पहने आज एकदम, और ऑनलाइन मंगाए संगवारी हो, एकदम कैसे लगत हे? हमरा मन बर मंगा दे कर ना, मौसा, हमू मन हावा नहीं आ जात कल। बोल रही है, आपको तारीफ करना चाहिए, इसलिए आपको बोल रहा हूँ मैं तारीफ। तारीफ। आप एकदम सुंदर दिख रहे हो मौसा। हाँ। एकदम मस्त दिख रहे हो। मोर पिया जी। त मोर टिकान में बने असन टिकबे मौसा, तोला अच्छा के होता मैं। कैसे लगा? एकदम मस्त, एकदम, एकदम हीरो। तोर सामने दुनिया के हमन फेल हे मौसा। ये तो मोर प्लेट खाली कोई नहीं। ले धनिष्ठा, चल तू भी खा। ए ले, धनिष्ठा ले दे। दे नहीं सा। चल ना, गुपचुप खा ना। हाँ, खाओ ना। ले ना दी, चल तू भी खा। ए हमर छत के पूरा डेकोरेशन हरे हा। एकदम सुंदर लगत, पता है, है ना? ये सब भाग जो सुबह और अच्छा लगत रहिसे। सुबह जब हमन लगाए हन ना। जम के दिखत है। काय दे, एकर मन बर भवन ओवन ले का जरूरत मौसी, ऐसे की के? रेको ठोक रहा था, इसी में अंगूठे में कर दे दिया, गिटार बस नहीं था, नहीं तो टेंग, टेंग, टाइगर धुन बजा सुन ना, सुन ना, सुन ना, सुन ना। नाचना चालू कर दे। ईसा ल किहिस गा, एदे ल बिछाबे कहिके। एक ठन ला। तो संगवारी हो, हमर यहाँ बनत अभी सेवई, अउ ऐसे वाला सेवई कोन कोन खाहो, यानी मम्मी हा कटोरी में डालत, फिर दूध डालही। मम्मी रेसिपी बताएगी। हाँ, मैं दूध ला ऊपर डाल लूँ। हमन हा सेवई ला, यानी पहले यह करथन, भूंजथन, तान दूध डालथन, ऐसे वाला होथे नहीं, तो हमर यहाँ अलग है। ते हरे। तो देख सकते हो संगवारी हो, ये देख, दूध डालत हे। ओदन दू ठन कटोरी सा। ये तो तिदेच में खाय ल जानथे। हम नहीं खाए कभी। ये देख सकते हो। तो जो चीजों को नहीं खाया जाता, उसको खाया जाता है। सही मौसी, एको को नहीं खा, सेवई तो अतना हे होथे दादा। का मौसा? चम्मच दे धनिष्ठा। ये जो पतला वाला रहता है ना, वो एकदम जल्दी सॉफ्ट होता है, उसकी समझ नहीं आता। अच्छा। ये पहले से घी में भून के आया हुआ है। हाँ, पहले से घी में भूंजा हुआ है, इसको डायरेक्ट खाते हैं बस। अच्छा। अउ एक ठन अउ सेवई आथे, ते बिना भुंजा वाला रथे, तेल भूंज के दूध दही करके वाला। लीजिए, आप खाइए और टेस्ट बताइए खा के। लीजिए, राजस्थान। तो अब खा, मौसी पहली बार खास सेवई संगवारी हो, यानी आज तक कभी सेवई नहीं खा रहिसे। अउ यहाँ दिल देखा तो। बस वो इधर हो गया। ले ले आदि। तो ये देख सकते हो, एमन अच्छा लगही त खाबो कहाथे, नहीं त अपन एमन घर में कथे कि मौसी कुछ भी नया रेसिपी बनाथे त कथे गाल सकल के रख ले रहा देबो। कभू कभू ना बता देथे। देख सकते हो संगवारी। विश्वास नहीं है मतलब, बिल्कुल भी। जैसे चिकन की बिरयानी बनथे ना, एक कटहल के बिरयानी बनाए हे। हाँ, बनता है, बनता है। जैसे सेम वो बनथे वैसे बनाए हे, वो चिकन की तरह कटहल भी। तो कटहल का बनता है भाई बिरयानी। मतलब कोड़े कटहल। मेरे पापा पूछे हो पता, पापा ये का एक्सपेरिमेंट करे बाबू, तो पता नहीं कहाँ सीखे नया नया ला दे। नहीं, लेकिन बनता है। ए ले, धनिष्ठा। कटहल खाई, कटहल का अचार खाई है नहीं? वो भी बनता है। हाँ। एकदम मन हरे बीएसपी वाले मन कुछ नहीं जाने। ए, क्या नाम है इनका? दादू, सुन ना। ए, अमीरी माने। पॉइंट पे बात बोलता है, क्या बोल रहा है पता है वो? बोलता है पुष्पा, मतलब पुष्पा क्या है वो जो सीरियल चल, इसमें एकर नाम लेते। शारदा इम्पॉसिबल। सही बात है। केसर है का मौसा? सॉरी मौसा, गलती हो गया। आप देखो, पेमेंट कम मत करना मौसा, गलती हो गया। तो कैसा लगा है मौसा? कैसे लगा है? एकदम टेस्ट। ये में भुंजाए है ना। हमन का घी वाला खाथन ना मौसा। एकदम मस्त लगा संगवारी हो सेवइया। अब पहली बार खात हन दीदी करा। अब अउ बनाबे मौसी। यानी अब तो बना डल मोला लगत है। अब मौसी बना रही है। मौसी सेवई बनाही अब, ठीक है। कैसे तेरा हो सकता है भाई? तो संगवारी हो, देखत हो फुल पार्टी चलत हे। अभी गुपचुप खा हन, अब गुपचुप के बाद में अब चलत हवे सेवई के पार्टी। अरे तो ये लोग खाना खाए बाद नहीं लेते मीठा? मीठा लेना। नहीं, नहीं, अब उसके बाद डायरेक्ट हम लोग खाना खाएंगे ना, उसके बाद, अब नहीं, अभी पुतरी पुतरक बनाएंगे, उसके बाद फिर खाना खाएंगे। तो अभी चलत हे दे सेवई के पार्टी। सेवई बना हन हमन। ऐसे ऐसे खाए हैं नाच नाच के, लस्सी भी और वो क्या चाट भी खाए। तो सब अब खा पी डारे हन, अब लरघावत हन, अभी पुलाव बाँचे हे, पुलाव नहीं खा हन अभी। आदि, तोर मोबाइल में एक ठन रील बना दो। अच्छा वाले बना। हाँ, लेके जा। खा ले ना। पहले सब खा के नहीं जाएंगे। सब बचा, आगे जाना ना। मैं ना पीजी में रहती हूँ, पीजी बंद हो जाता है, मेरा हॉस्टल वो ऑनर है ना, वो हाँ, तो पुलाव नहीं खाओगे बेटा? तो पैक कर दो। ना थोड़ा सा। नहीं, वो बंद कर देगा। कौन कौन करी बात करो। कौन सा पीजी है, कहाँ का पीजी है, बता। इधर हम पीजी है बोलेंगे। चाबी इधर नहीं रहो। पीजी वाले यहाँ बिजी है, ऐसे करके हम लोग बता देंगे। पापा दे हूँ। एक दिन इनके यहाँ सो जाना। मैं तो बोली सुबह हॉस्पिटल जाना है बोली। खा लो ना बेटा, खाना खा लो ना थोड़ा थोड़ा। पेट तो भर गया। हम लोग बाहर तो कुछ कुछ खाए हैं। अच्छा, तो ये लइका मन हा एदे जाबोन कहात हवे, गुपचुप अउ इहे खाइसे, सेवई वगैरह। अउ जावत हे लइका मन हा। और जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और आज के व्लॉग मैं अभी शाम को स्टार्ट करत हों। आज हरे अक्ती, अउ आप सब झन ला अक्ती के गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ काकर काकर घर शादी होथे, अक्ती बिहाव, तेला कमेंट करके बताहू। हमर घर तो हमन पुतरी वाला खेलत हन, तो मैं आप मन ला दिखात बैक कैमरा से अभी कौन कौन आए हे हमर यहाँ ओला। तो संगवारी हो देख सकते हो, ये हरे हमर शादी के पर्रा, ये वाला पर्रा हरे, है नहीं, आओ हमर शादी करे जेमे टमाटर सुखा, अउ ये हरे हमर घर के पुतरी, लेकिन ओकर मुंह लुका गे। हाँ, ये अब अच्छा लगी, लाइट लगी। पुतरी के मुंह लुका गे। संगवारी हो हमर जोरन ए हरे, जे मोसा घर ले आए हमर जोरन हा। अउ हमन हा संगवारी हो मैगी बनाए रहेन बड़ अकन, काबर कि मौसी मन अब्बड़ कथे कि हमन मैगी खाबो, मैगी खाबो करके। त आज मैं बनाए रहेन मैगी। अउ मम्मी एती हो गे हे रेडी वेडी। अउ एमन ला भी रेडी कर दे मम्मी हा। कल के लेके आ रहेन, कल मन आबो ऐसे करके, लेकिन कल 12 बज गे रिहिस, नाइट हो गे रिहिस बहुत ज्यादा, ओकर वजह से हमन नहीं मना हन। अउ मौसा ल मैगी नहीं पसंद है, तो मौसा आपको क्या पसंद है? क्या पसंद है मौसा? क्या बड़ा खाए हैं आप? कहाँ है हमारा बड़ा? वो कहाँ है? कहाँ है झोला? बड़ा वाला झोला कहाँ है? देखा तो, ये लइका लोगन मैगी के चक्कर में झोला भूल गए, बड़ा वाला। तो कैसे लगत नहीं है मौसी मैगी हा? कौन बना है, चल बता। कौन बना है पता नहीं। नहीं, वो टाइम के टेस्ट है, वो अभी के टेस्ट हम बता कौन बना है। चेंज नहीं, ऐसा लगी ना? नहीं बना है। आज मम्मी के हाथ के हरे मैगी हा। अउ ये हरे हमर छत। 6 बजे निकलबो के ना, का है ना, ओकर से चाबी लेना रही गाड़ी, कल से नहीं आया, दूसरा ही। वही रहती तो जा ले जा, घर आबे आराम से के देते। कल से गाड़ी के है दीदी, ड्राइवर चल दे। ऑडिटर ला लाए बर कल 5 बजे। पूरा छत ला रेडी वेडी कर दे मम्मी हा। गाड़ी ले घूम जामू का, काल लेके भैया ते 5 बजे मैं जाग देता हूँ। तो संगवारी हो, हमर घर के मड़वा नहीं गड़त हे, बड़ देर के हो गे, बड़ देर के हो गे। देख ना, आमा पत्ता बांधे हन त टूटत जात हे, बार बार निकलत जात हे। ये दरवाजा में पूरा वो पर जा, चार ठन गमला है, लेके आ छोटे छोटे। पूरा टूटत हे। दू घाव तीन घाव हो गे हमर गमला, आई हमर गमला का थवा, हमर मड़वा गिरत हे बार बार। क्या चाहते क्या हैं ये शादी वाले लोग? आज चुप्पे चाप शादी होने नहीं दे रहे हैं इन लोग। तो देख सकते हो संगवारी हो, मम्मी आए हे लाइव। दहेज दे हे, लेकिन स्टील के दू चार ठन बर्तन ला लाद दे हे। ए दे दे। हो बेटी दे हो, दहेज से बढ़कर बेटी होथे। मैं अपन बेटी दे हूँ। हाँ। बेटी से बढ़कर दहेज नहीं होय संगवारी हो। आप मन कमेंट में बताओ। नहीं, लेकिन मोला दहेज चाहिए। लेकिन हमन बोरा वाला पैसा नहीं देन मौसी, हमन अब बोरा वाला पैसा नहीं देन। मोला एक ठन हीरो होंडा चाहिए। नहीं, थार वो, थार। थार चाहिए, थार। हाँ। हमन कैश मांगे रहेन मौसा तोला। कैश घलो, कैश मांगे रहेन। संगवारी हो, हमन दहेज के खिलाफ हन। हमरे ऊपर केस कर दी मौसी हा। शारदा बहिनी कहात हे मैं दहेज के खिलाफ हूँ कि के? टिकावन टिके बर बुला ले हे। के खिलाफ है ना, मैं दहेज के खिलाफ नहीं हूँ, मोला दहेज चाहिए। दहेज के खिलाफ संगवारी हो, एमन पहली कह रही दहेज नहीं मांगन के, ओकर बाद अभी टिकावन टिके बर बुला ले हे हमन ला पार्टी में, हाँ। घरे मड़वा में, अतेक सगा के सामने हमर कर इही मड़वा मा रे, इही मड़वा मा। पूरा लड़ाई वड़ाई चलत संगवारी हो। अउ अब होइसे दे हमर पत्ता तनी गिरिस हे, अभी पूरा रेडी वेडी करे मड़वा में, भरे मड़वा में अतका झगड़ा होत हन हमन हा। अउ बिहाव के घर हरे, लेकिन अतका झगड़ा होत हे त ये गाना तो बनथे ना, इही मड़वा मा रे। संगवारी हो, अभी हमन यानी रेडी वेडी पूरा करके मड़वा हमर गिरत हे ते सुधर गे। अब मम्मी मन रील्स वील्स बनात हे। अउ हमर यहाँ के मौसी ला हे ये वाला दाल बड़ा। आज के दिन अक्सर बनाथे पूड़ी बड़ा यही वाला। महू खेलों ना संगवारी हो, त मम्मी ल पहिली ले बोल के रखे रहूँ कि इसने बड़ा पूड़ी बनाबे, ऐसे कहिके। अउ एमन तो कभू नहीं जानन, कथे पुतरी पुतरा काला होथे ते, हमन बहुत खेले हन संगवारी हो। देख संगवारी हो, देख सकथो अभी मम्मी मन ह धरे हे दोनों पुतरी पुतरा ला। ये दे मौसी धरे हे। डरे हन संगवारी हो, अउ मउर अउ सौंफ के टिकान उकान घलो हो गे हवे। अउ टिकान उकान ले उसल गे हन, अब मांदी भात खवाबो। मांदी भात अभी खाए के बेरा बांचे हवे। अउ अब दुल्ही दुल्हन मन ला, का कथे, विदा करबो। विराम दे देथन। विश्राम, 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 विश्राम करे बर दे देथन ना थोड़ा। विश्राम। घर बर सौंप देथन। हाँ। अउ सौंप सुपा के ताना मन भात वात खाबो ना, हाँ। यहू मन ला भात वात खवा देथन। खवा देथन, त हाँ। चल दादा, एक खड़े कर देथन मैं। ओ वजन हे। आजकल एकदम मस्त मस्त बनत लेकिन ना। घर में रख दे रबो। सजा के रखबो। तो संगवारी हो, काकर काकर डहन टिकान ह उसल गे हे अक्ती के, तेल बताहू, अउ मांदी भात खा डरे हो का, तहू ल बताहू। और बहुत जगह इतना धूमधाम से, इतना अच्छा से मनाथे अक्ती तिहार ला, लगथे कि बिल्कुल एकदम शादी होथे, ऐसे मनाथे। तो वाकई हमर छत्तीसगढ़ के जो परंपरा है, तेला लोगन इतना सुंदर मनाथे तीज तिहार ला। अच्छा लगथे कि हमर परंपरा ला आज भी लोगन ह मनाथे। मोसा टिकना का? त्योहार ला मनाथे। टिकना का मोसा? मोसा टिकना, टिकावा नहीं टिके। हमर मोसा टिकावा नहीं टिके। ईसा के शादी होही त हमन इसने गाय ल बैठे रहबो का? बाजू में ढेरिन बने। वहाँ दे, वहाँ समधिन मन में टिकाथे। हमन नोन का, हमन नोन। तो संगवारी हो, देख सकथो, मोसा सब झन के हम टीका वीका लगात हे। मोसा भी मजा आथे संगवारी हो, एकदम मजा आत हवे। अउ ये दे गुंडी गगरा सब टिकावन में आए हे। अउ का कथे, इडली के सांचा, इडली के सांचा घलो का हे? इडली के सांचा घलो का हे कथे? इडली के सांचा घलो का हे भाई हमर घर में। अउ वहाँ मोसा पैसा टिकाथे। उही में रख दे। वाह, नहीं, रहन दे। तो नगद में हमर, अभी नगद में हमन गिने हन पूरा 20,000 रुपया आगे। ओहो। 20,000। अभी हमन गिनती करे हवन। 10-10 हजार दुनों झन के का? हाँ, अलग अलग। का है मोर दू झन बेटा है, तो दोनों बेटा के मैं संगरा बिहाव करते हो। मतलब बेटा मन के दोनों झन के संगरा नहीं करे हो, दोनों बेटा के अलग अलग बिहाव करके अलग अलग बहू लाने हो। तो टोटल हमन हिसाबे हन, दू ठन गुंडी, दू ठन इडली के सांचा, दू ठन बाल्टी, अउ 20,000 रुपया नगद। अतका आहे, पलंग आहे, एदे वाले पलंग हरे, दिखा दे। बनानी। ये वाले पलंग हरे, नेवार वाले पलंग हरे, काबर हमन कहे रहेन समधी घर ला कि ये वाले डबल बेड के पलंग देबे कहिके। हाँ। लेकिन वो किहिस हवे कि चढ़ात ले ऊपर में तुमन कहाँ चढ़ा सकहू ऊपर, तुम्हार तो छत वाले घर है, इसी की हमन ला नेवार वाले पलंग दिसे ना, कोई दिक्कत नहीं है। लड़की 16 आना मिल जाए, और 16 से अगर 17 आना मिल गए लड़की है, तब फिर मामला है नहीं भाई। काबर हमर लड़का खुद 16 आना है, तो 16 आना, 16 आना लड़की है, तब ठीक है। लड़का बिल्कुल 16 आना नहीं है। अब कोई 17 आना हो गए लड़की है, तो लड़का ले एक कदम आगे निकल जाए लड़का। तो हमेशा लड़की ला आगे रहना चाहिए। आगे लड़की, तभे भांवर में आगे रहथे का? तो संगवारी हो, लड़की ला आगे रहना चाहिए, तो हमेशा लड़की मन आगे रहथे देखबे, अउ लड़का मन पाछू में रह के आजकल बर्तन चौका झाड़ू पोछा सब करत हे पाछू में रह के, अउ लड़की मन आगे निकल गए। कहाँ निकल गए? मैं काम में जात हूँ, मैं ड्यूटी जात हूँ। हाँ, सही बात। तो ये इस टाइप के बात अभी चलत हवे, लड़की मन आगे निकल गए ठीक है। तो हमर बहू मन ला आशीर्वाद दे, जुग जुग जिए, जोड़ी बढ़िया रहे, सदा सुहागन सदा सुहागन रहे, चूरी अमर रहे, अउ जल्दी इही साल के आवत ले नाती पोता आवे। नाती पोता आ जाए, त हम फेर छट्ठी में तुमन ला बुलाबो। बुलाबो, हाँ। सबो झन ला जतका देखत हो हमर दर्शक, ते मन ला बुलाबो हमन छट्ठी में। हाँ। नहीं आ? हाँ। त मौसी, हमन तो ये मांगे रहन, थार मांगे रहन दी तुमन ला। थार आथे, आथे, अभी वो एकर घर दू ठन कार हे संगवारी हो, फेर हमन ला एक ठन थार नहीं दी। ब्रेजा खड़े हे। हाँ। ब्रेजा। तुम्हर एके ठन कार ला टिक देते दाई, दोनों बेटी खुश रहती। पहले भी बताए हैं संगवारी हो, दहेज के खिलाफ मैं 16 आना बेटी दे चुके के, मतलब बार बार बतावत हूँ। नहीं, हमला तब ले मन दहेज के लालच मरा। हाँ, हमला गाड़ी चाहिए। हम कहाँ, मान लो एकर बेटी कहीं हमला मइके जाए सब लगत हे। त का बेटी ला हमन धक्का खावत का बस में लेगबो का, ता? कि ट्रेन में लेगबो, तुमन बताओ। बने लागी तोल बता। सुग्घर मस्त कार में बैठार के लेगबो, तेकर सेती कार ला तोर बेटी बर मांगत हन। बेटी बर कार ला मांगत हन, एक बेटी ल घर में बैठा देते, वो अपन बेटा घर के घूमत रहते साथ में। भाई, त कार हमर का नहीं तो का हमन घूमबो नहीं का ले, मोल बता। जे दिन बेटी मइके जाही, ते दिन बेटी लेगबो, बाकी दिन तो हमन घूम सकथन। अउ सास के घूम के आत ला बहू हरान गढ़ के रखे बेचारी ह, त गाड़ी ह बहुत काम आवत हे कि सास के काम? सास के काम आत। तुमन कमेंट में बताओ। सास के काम आत। कइसने मांगथे दहेज मन संगवारी हो, बेटी के काम आही, हाँ। खुद घूमथे गाड़ी। बिल्कुल घूमना चाहिए। काबर घर में चीज हवे, घर में रखे रखे चीज खराब हो जाही त यूज होना चाहिए आदमी। तो संगवारी हो, मिलथन अब खाना वाना अब खाए के, मैन भात खाबो अभी। बैठ, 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 बैठ। देख भाई, अभी पैसा के लेन देन के पूरा एकदम अभी साफ साफ होना चाहिए। हाँ। मैं तुमन ला कह रहे हूँ, एक ठन ब्रेजा गाड़ी चाहिए और 1.5 लाख रुपया नगद चाहिए एक बेटा बर। अब तुम्हार परिस्थिति देख के हम 1.5 लाख मांगे हैं। ली कहानी तो हमर अभनपुर के ससुराल के मन बेटी मन हमला 4 लाख कैश दे बर तैयार हे। हाँ, कैश दियो मन। ब्रेजा दे ना, ब्रेजा। हाँ, ब्रेजा देगा, दिस हे ब्रेजा, ब्रेजा दिस हवे, लेकिन संग में 1.5 लाख रुपया कैश दिस मन हद पार कर दे संगवारी। बेटी हारे के बाद भी दहेज ला हारे लगी से भाई। हाँ, तो आप मन हा कमेंट में बताओ, मैं बस खिलाफ हूँ दहेज के, वेला दहेज। नहीं, हमला दहेज चाहिए गा, हमला दहेज चाहिए, काबर नहीं चाहिए, बता भला। डबल बेड मांगे रहे, याद दे। आप देखो, हमन पलंग मांगे रहे हैं, तो ये मन कैसे खटिया दे संगवारी हो, ऊपर छत में रहिथे, मन हा डोहारे में हल्का होही कहिके हमन हा लोहा के पलंग ला दे। नेवार के पलंग, दू ठन पलंग, दू बेटा बर दू पलंग दिखा दे, रिश्ता, दोनों पलंग दिखा। दो पलंग। दो पलंग आए। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, दू झन बेटा बर में दू ठन बढ़िया सुग्घर कन पलंग मांग रहे हो, त ए मन नेवार के पलंग ला दे हे। त कैसे बताओ तुमन हा, मान लो अगर पलंग हा टूट गे नेवार के, तेकर जिम्मेदार कौन रही? बेटी के माँ। बेटी के माँ, लड़की के माँ रही। संगवारी हो, हमर काम दहेज देना, रिपेयर करना। लोहा ह साबुत रहिथे, नेवार खिया जाही, तेकर जिम्मेदारी हमर बेटी के सास ऊपर रही। काबर रात अउ दिन तो हमर बेटी तो सेवा करही। हर बात में सास, सास कहिके मोर सांस ला ले डरिस, मोर जान ला ले डरिस। त आजकल में अधिकतर देखत हन संगवारी हो, बहुत मन ह रोना रोथे, सास मन ह नहीं रोवय। अई हम काबर रोबो रो? रोए के दिन बहू के, सास के थोड़ी रोए के दिन हे, बता तो। सास के तो खुशी मनाए के मैं है ना, हमेशा बहुत डांट पक्ष लेथों संगवारी। सही बात है, आप मन देखत हो, शारदा बहिनी जतने वीडियो आथे रिक्वेस्ट के, ते पूरा वीडियो हा बहू के, वो रथे, मतलब, वो में फेवर में। फेवर में रथे। हाँ। अउ सास के अपोजिट रथे, त जतका सास हो आप मन हा, सब मोर डहान हो जाहू, अउ जतका बहू हो ते मन हा शारदा बहिनी हो। हाँ। लेकिन संगवारी हो, ये तो हंसी मजाक रहिस हे, लेकिन सच में हम मन हा जब भी काकरो घर के बेटी ला लाथन, तो बहू बना के नहीं रखना चाहिए, बेटी बना के रखना चाहिए। और आप मन जम्मो झन जानथो, अभी हमर घर बेटा के नवा नवा शादी हो हे, लेकिन आप सब झन हा हमर सास बहू के जोड़ी ला अतका मया देथो, अतेक दुलार देथो, तेकर लिए एकदम दिल से धन्यवाद। बहुत पसंद करथो और हम तो चाहथन कि काकरो घर के अगर बेटी आ हे, तो वो हमर घर के घलोक बेटी है, हम तो यही चाहथन। और सब कोई बढ़िया मिल बांट के प्यार से रहे करो। तो कौन कौन अपन घर में अक्ति के तिहार एकदम धूमधाम से और अच्छा से मनाहो, और ये हमर छत्तीसगढ़ के परंपरा है, जेला हमन हा हर साल किसी न किसी रूप में हमन हा मनात रथन। अब ये बहुत अच्छा लगथे कि हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन हा और पूरा समूचा छत्तीसगढ़ में, पूरा समस्त छत्तीसगढ़ में हमर छत्तीसगढ़ के हर परंपरा ला बहुत धूमधाम से मनाथे, बिकट मजा आथे। और आप मन भी हंसत रहो, मुस्कुरावत रहो और अक्ति तिहार के आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। अब भात खाए के बेरा हो गे हे, अउ भात हा बन गे हे, तो हमर घर आज बना हन मशरूम के सब्जी, चेज भाजी बना हन, भांटा के भरता बना हन, अउ का का बना हन? दाल फ्राई बना हन, मैगी बना रहे हन हम मन हा। अउ संगवारी हो, मैं बड़ा लाए। अउ ये बड़ा लारिस हे, बहुत बड़ा रहिस हे, अउ हमन खा हन। सब मन लक्ष्मी जेन जेन बनाथे संगवारी हो, मैं बड़ा ला अच्छा बनाहूँ, ऐसे चौड़ा चौड़ा। हाँ, वैसे तेली मन घर के बड़ा है एकदम नान नान रहिथे। नान नान रहिथे, लेकिन हमन बड़े बड़े बनाए हन। तो मिलथन संगवारी हो। तो संगवारी हो, हम मन हा खा पी डारेन अउ बढ़िया बढ़िया पार्टी साल्टी मना डलेन। तो अब शारदा बहिनी जावत हे घर, अउ धनिष्ठा एतिन बर बूता करत हवे। हाँ? ले, ठीक है, रख दे, रख दे, बोनी दे दे, चाची लोग को दे दे। इधर चिलमली आई है। क्या आई है? चिपकली।